नमस्कार संगवारी हो, मैं आपके गज्जू भाई। ये वो हे हरे मोर दाई। मोर दाई। ये का कहथे, कुकरी पोटा? ये कोदिला सावा। आन बनिहार नहीं मिलत हे। अउ का कथे, 200 रोजी हो गे, तिहा नहीं आन कथे। ले तो। सुत उठ के खाली मुंह बस ला धो, गऊ तानी मन जल्दा जल्द दवाई छीते जाना है इसी। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर नया ब्लॉग में। जैसे कि पिछला ब्लॉग में देखे रहे हो, हमन हा दवाई छीते बर जावत रहे ना, अभी मतलब ये तरफ के पानी गिरे ना तो खेत मन के हरियाली संगवारी हो, मस्त थरहा बोआ गे, थरहा कथे का जी? हाँ। थरहा बोआ गे होही सब्बो तरफ। आप मन के तरफ बोआए कि नहीं बोआए, कमेंट करके जरूर बताओ। आज मैं खेत घूमे ल जात हूँ, नानी आके करीबन करीबन 1.5-2 साल बाद आए हूँ शायद। मस्त हरियर हरियर दिखत। अभी हमन का भेजरा टोला। हाँ, भेजरा टोला के भर्री खार ना जी। हाँ। भर्री खार कथे तो भर्री खार देखे, मतलब उहाँ दवाई छींचे बर जात हे। ये देख काय काय लगे हे बताहू तो। तो मौसम भी आज के एकदम तगड़ा मौसम है, एक नंबर। गज्जू चलात हे गाड़ी। उई। ए तरफ देखो। सुत उठ के खाली मुंह बस ला धो, गऊ तानी मन जल्दा जल्द दवाई छीते जाना है, इसे कि धर के ला लीजिए यार। आधे खेत में पूरा पानी पानी भरा गे हे। वो वाला हरे तेंदू डोली, हमर चाचा मन। ये वाले तेंदू डोली हरे ना? हाँ। ये हमर खेत हरे संगवारी, मतलब नानी मन के। संगवारी हो, हमन पहुँच गए हन भेजरा टोला। अउ भेजरा टोला के अंदरे अंदर एती हवे रस्ता, उही तरफ से खेत जावत हन। मस्त लगत हे, एक नंबर। बस उमस मत मारे, थोड़ा थोड़ा धूप निकलत ना तो उमस मारे जैसे लगत हे। ओती आगे तरफ भैया गज्जू मन जावत हे, ओकर आगे ममा हे, अउ पता नहीं पीछू डाहन मामी आवत हे, नहीं आवत हे, मामी आवत रहिस हे। मस्त चिरई चिरगुन खेत, एक नंबर लगथे यार। ए परहा, परहा कथे का जी, बताहू तो। हे गांव तरफ खेत के जो सुकून। अउ चिपरा दिखत हे। संगवारी हो, हमन पहुंच गेन खेत म, अउ खेत म पहुंचे के बाद फिर दवाई ववाई मिलिस हे स्प्रेयर म, अइसे छीतना हे करके, दवाई छीतना हे खेत म करके। अभी गज्जू पानी मस्त इहे करत हे। अंधेरा अंधेरा आत। ओती राजेश भाई छीतत हे, ओती एक झन नाना वाह डाहन हे, वाह हद दे। मामी मोला बुलावत रहिस हे, ई डाहन आबे वीडियो बनाबो इसे भी। मस्त रील वील बनाए के लगे, एक नंबर हे। वाह डाहन गे हे मामी हा, रुक जाई, वाह हद दिखत ही दे। उठ तो वो। मामी कहाँ डाहन चल दिस? ओही दे। या हद दे। खज्जिल मिला जात। मस्त मौसम है आज। खेत वाले का ठन गाना म नाच मस्त। ई तेरी चिखला लगे हे। चलो, चलो, अभी पानी डूबे के छोटे। हो गया छोटे। वाह डाहन हे मामी हे, जेहूँ कहूँ ते हाथ दिस से जाए लगी ना। चलो संगवारी हो, अब हमन जावत हन दूसरा खेत म। ए वाले खेत म दवाई डला गे पूरा। वाह डाहन हे भैया मन ह, लेटा लटकत हे पूरा। इया। पता नहीं बने आत होही, नहीं आत होही, मोर रेंगे में ध्यान हे। वाह डाहन हे भैया मन, भैया, मामी, नाना, गज्जू। ये देख, ये कल कैसे रेंगे हे? ठीक। चलो, चलो, चलो। बात की। पाँच कदम रेंगे। मस्त लटके गोड़ में। या हद। अरे हो, बड़ देर के मामी बुलावत रहिस मोला, वीडियो नहीं बनात हस, मोर वीडियो नहीं बनात हस कहिके। मौका नहीं बनत रहिस हे। अभी जावत हूँ मामी करा वीडियो बनाए बर। खेत में हूँ, विडान हूँ खेत। ई कर ले गोठियाहूँ त तो इहे हो जाही। मस्त ठंडा लगिस एक कन गोड़ ह। राइट। ये ले। ले गोठिया। ए दे, पानी नी गिरत रिहिस संगवारी हो, अभी पानी गिरिस हे, त धान मन ला घलो बने लगिस हे, आदमी मन ला घलो बने लगिस हे। का करबे, सास बहू निंदथन, बनिहार नी मिलत हे। अउ का कथे, 200 रोजी हो गे, तिहा नी आन कथे। ले तो, का करबे? सास बहू बनिहार के 200 चलत हे अभी। 200 हो गे हे। आप मन डहन कतिक कतिक चलत संगवारी हो, कमेंट करके बताओ तो बनिहार मन के रेट। उही डहन ले भेज दू, उही डहन कुमरदा में। काला बीनत हस मामी? कहा दे, बड़े बड़े सावा, कोदिला, का कुकरी पोटा, दुनिया भर के। एला का कथे, कुकरी पोटा? ए कोदिला, सावा। अउ कुकरी पोटा, ए दे साला कथे। ए दे। तरी डहन, आरो गए, ए दे लटक के जा रथे। ए ह सावा कोदिला। सावा कोदिला। रंग रंग के बन हे वो, यहाँ झिल्ली बन कबे, ते का कबे, कांटा हेवे, बम्बुर कांटा। पर रोपा नी लगे हे, रोपा बर कोन जनी बनिहार मिलही त नहीं ते। का कथे, पानी ह नी गिरत हे कहिके इही डहन भुला रहे ना, अब रोपा डहन जाबो। अभी दवाई छीते चलत न होते। अभी दवाई छीतत हे, नींदा नाशक मार। त इहाँ वही कुकरी पोटा मन ला बीनत हे। कुकरी पोटा हे, सावा हे। सावा। एदे मन ताय का? हाँ दे, ये दे, अब्बड़ छागे हे। अब वह बम्बुर कांटा मन घलो हावे। त इही मन ला देख देख के बीनत हन। अउ बनिहार नी मिले कहिके दवाई नींदा नाशक छिंचवात हन जा। लइका मन ह जा हे त सींच देव गा, अइसे के हाँ त सींचत हे। अउ एक भांचा घलो आ हे सगा। मैं वीडियो बनात हूँ। यहाँ दिखाई चढ़े नाने चन। कीरा मकोरा भाई। ये का कथे ना? ये का बोलथे ओला? खजूर। नान चन। नी आन, नी आन कहत रहिस हे, आ हे ता। चलो बेटा हो, खेती अपन सेती रे, कात कनी केहे हो, त उदार। आज अपनो आथे। नमस्कार संगवारी हो, मैं आपके गज्जू भाई। ये वो हे हरे मोर दाई। मोर दाई। पहली बार ब्लॉग में आए हैं। बने बने। अब बने गोठियात हे मस्त। ते कहाँ जात हस? ते कहाँ जात हस? चल। कांटा पेड़ मन ह पानी भरही तहन दिखे नी संगवारी हो। हाँ। त अभी में का कथे बीनबे त बने होथे। वो समय निंदाई टाइम में तो। हाँ, बड़ कांटा गड़थे, तेकर सेती कांटा खूंटी ल बीनबो कही कहाँ हन। अउ ये दे, अभी धान मन ले बने दिखिस हरियर हरियर, पानी भराइस त। थोकन पानी नी रिहिस हे, डियार ह घलो कांटत रिहिस, का करबे, रंग रंग के बीमारी, पानी नी आय तहाने। वो वाले खेत में अच्छा पानी रिहिस, इहाँ थोड़ा कम हे। नहीं, ठीक हे। ओती, ओती कोंटा डहन। दिखत होही। एक ठन ठीक हे, कोंटा डहन कम हे। तीर तखार में तो कम रहिस ना अभी। हाँ। चलो बस, चलथन, वीडियो हम बड़ लंबा वीडियो बन गे। दी, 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 दी। या, या। धस जथे गोड़ ह। देखा, फाइनली मैं बाहर निकल गया हूँ। अब एदे कने चघे बर तो फिसल मत। चघ गया दादा। चलो, वहाँ थे। चलो संगवारी हो, तो आज के वीडियो बस इतना ही। मिलता नेक्स्ट वीडियो पर, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।